जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे फिर से एक नया ब्लॉग में। और अभी ब्लॉग के शुरुआत लगभग 10:15 के आसपास करत हूँ और सुबह नहीं करे रहे हूँ, बिजी रहे हूँ थोड़ा से। और अभी हमन जात हन निकुम हॉस्पिटल जात हन, थोड़ा से काम हे ना। हाँ, करे हूँ, थोड़ा से काम हे ना, तो वहीं जात हन। तो मिलथन हॉस्पिटल में, तो आगे ब्लॉग में बने रहू। और जे मन चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू और शेयर कर दू। और कैसे लगिस वीडियो ला कमेंट जरूर कर दू। तो संगवारी हो, एदे जात हन, आज के ब्लॉगिंग ला मैं करत हूँ, थोड़ा बहुत करी हे, काबर के एकर तबीयत खराब हे ना, सर्दी पकड़ ले हवे, तो अच्छा नहीं लगत हे, ओकर कारण मैं ह करत हूँ। और एदे गाँव से निकलत हन अभी हमन ह निकुम के लिए, ज़्यादा दूर नहीं है, गवर्नमेंट हॉस्पिटल में जात हन। दोनों झन के काम हवे, एक झन के नहीं है काम। तो फिर कल भी आए रहे हन, लेकिन कल ब्लॉगिंग नहीं करे हन हमन ह, तो आज करत हन। बेचारा के तबीयत खराब हे, का करी? सर्दी पकड़ ले, सुर सुर करत हे। और स्कूटी में आन हमन ह, बड़ दिन बाद। कल भी आ रहे हन, लेकिन कल ना कुछ सरकारी छुट्टी हे बोलिस हावे, कल सरकारी छुट्टी हे बोलिस हावे, तो फिर नहीं होइस काम, तन वापिस आ गेन हमन ह, तो आज जात हन। देख के धीरे धीरे चला, मैं धीरे धीरे नहीं हो, पटका जाहूँ फिर। और कल हमन ना ऊँट देखे हन, घोड़ा देखे हन, और बड़े बड़े भेड़ी देखे हमन, भेड़िया, भेड़िया कथे ओसने टाइप के। तो आज अगर दिखी नहीं मोला तो दिखाहूँ आप मन ला। शायद हवे का तो दे हवे ओकर मन के डेरा मन ह, दिखात हूँ बैक कैमरा से। इदी दे ऊँट, एदे बइठे ऊँट, अउ वहाँ साइड घोड़ा हवे। एदे ऊँट घोड़ा, अउ भेड़ी वेड़ी मन नहीं हे, दू ठन बस हे ना, डोकरा डोकरा हो गे तइसे लागथे। हॉस्पिटल आ गेन, लेकिन अभी 9 बजे के टाइमिंग हे, लेकिन ये पर्ची कटइया मन नहीं आए हे। 10:30 के आसपास टाइमिंग हो गे, 9 बजे लिखा हे, 9 से 1, लेकिन 10:30 हो गे, पता नहीं गवर्नमेंट हॉस्पिटल के। संगवारी हो, हॉस्पिटल से जात हन अब हमन ह, चेकअप वगैरह करवा लेव मैं ह। ये तो नहीं करवाइस हे, काबर कि पर्ची बनवाए नहीं रहिस हे, थोड़ा से सर्दी जुकाम हे तो, और मोला थोड़ा से ब्लड वगैरह चेक करवाना रहिस हे, ओकर वजह से गे रहे हूँ मैं ह। तो हो गे काम ह, अब जात हन घर, काबर कि बाबू ल छोड़ के आहन हमन ह। रोवत होइस हे कि जल्दी जल्दी के हन कुछ खाबो कि रेंते नहीं खा हमन। ऐसे में बंद रहिस हे होटल ह। ये तो यही खा चक्कर में रहे। का? डोसा, डोसा। हाँ। तो फिर अभी घर चलथन, मिलथन घर में, घर में जाके। चाय मैं बनाया हूँ, अपना हुसैनी मारे ब्लॉग बना। उसने बोली। मैं बनाओ संगवारी हो, एकदम झूठ बोलथे। फालतू बकवास कर। फालतू बकवास मैं नहीं करूँ। लइका ल वहाँ छोड़े जात भी 15-20 मिनट उठा रुक गए। कदम में रुके रहे हूँ। वहाँ 15-20 मिनट नहीं, 5 मिनट रुक के थोड़ा सा बैठे हूँ, 2 मिनट वहाँ। 5 मिनट में चाय बनी, चाय बना के रखे मैं, आद के डबकत, प्यास से डबकत रहिस हे। खुदे ही ज्यादा झूठ मत बोलेगा, मैं खुद रख के गए रहे हूँ, तान डबकी सनी ढार के पियत बस वे बात करथे। भारी लबरी है, लबारी मार एक नंबर के। काऊ का? तो संगवारी हो, अभी शाम के टाइम होथे, आज संडे हरे, तो पापा गे हे बाजार, यही के मोंदी के। अउ आज बड़ झन सगा आने वाला हे। कौन सा गए? दीदी मन ह जी, खाना खाए बर बुलात हन। अच्छा, वो सगा मन आ अउ बनही मुर्गी सब्जी आज। मतलब बहुत दिन के आए हे दीदी ह। ए बड़े पापा वाला बेटी हरे ना, बड़े पापा के, मतलब सबके बड़े, मोर बड़ा ससुर के ओकर बेटी हरे, तो ओला खाना खाए बर बुलात हन आज। चाय पी रहे थे आप? मोर चाय ठंडा होई तब पीहूँ। मस्त बनाओ चाय, पी, पी, बता, पी, एकदम जबरदस्त। पर बोले कला तो थोड़ा बोलथस। एकर न्यू एल्बम आने वाला है संगवारी हो, एकर पेट निकल गए है, अब हीरो बनहूँ कथे इहा। कुछ बोलथस? मैं बोलूं? पेट निकले देख। अच्छा, पोछी कर रहे हैं तो? हाँ, पोछ ले, कुछ तो निकले दे। निकल गए संगवारी हो, मोटात हे दिन के दिन। हीरो मैं रहूँ, हीरो, हीरो। हीरोइन मैं रहूँ। हाँ, ऐसे, ये कर एक्टिंग में लइका पाए रहे। लइका। तो वो तो एकदम कंटिन्यू नहीं बनेगा, वो तो रुक रुक के बनथे। भाई, भाई। तो महू जानथों कुछ, समझे? हीरोइन बनबे? हीरो कब बनूं मैं? हीरोइन बनबे, हीरोइन? हाओ, हाओ। की स्पेलिंग बता ले। मत पूछेगा मोर, बता देता हूँ। नहीं ना, बता ना। हीरोइन की स्पेलिंग बता। ओ, कैमरा बंद करबे तब बताऊँ। हीरोइन बता। कैमरा बंद कर तब मैं बताऊँ। नहीं, कैमरा बंद कर। जानता नहीं, हीरो की स्पेलिंग बता, चल। मान जाओ। HERO। अब हीरोइन की। हाँ, का बताबो? हीरोइन वाले बता, हीरोइन की स्पेलिंग याद है। बंद कर ना, तहन बताऊँ। बंद कर, तहन बताऊँ। नहीं, पहले बंद कर, तहन बताऊँ। जान तो बंद करना था। मोरे मन मोहा गे मिठ बैना मा, का जादू हवय तोरे नैना मा। तो संगवारी हो, कल मैं ह थोड़े से ब्लॉगिंग कर रहे हूँ, तो आज करत हूँ ब्लॉगिंग ला, काबर कि थोड़ा से ही रहीस ना, तो आप मन ला अच्छा नहीं लगतीस, तो फिर आज कंप्लीट करत हूँ। और आज हरे मंडे, सोमवार हरे आज, बुला दूँ का? आए नहीं, दिन भर गाना सुनत हे, इच्ची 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 ला, अपन एल्बम बनात हे तीला। तो संगवारी हो, बहुत झन मन कमेंट कर रहे हो कि बाबू के अन्नप्राशन कब करत हो, इसे की अन्नप्राशन, अन्नप्राशन। उसने तो कथे जी। अन्नप्राशन। मतलब मुंह जुठारे वाला रस्म रथे ना। अन्नप्राशन। ये दे अन्नप्राशन वाले लइका। ऊपर देखो तो मोबाइल। ए, मोबाइल देखो तो मोबाइल, मोबाइल। उधर बाबू, मोबाइल, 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 उधर, उधर मोबाइल। वो कब करत हो ऐसे करके, तो आज शाम को करबो हमन हा। मोबाइल। वो हाथ चल दे, देख दे मोबाइल। आज शाम को होई बाबू के मुंह जुठारे वाला रस्म। वो दे, आओ, आ दे। आओ, ए, आ दे, आ दे, आ दे, लेके मोबाइल लेके खुश देखना, आ दे। हाँ, खुश हो जाते मोबाइल देख के। हाँ। या, मोला देख दे जी। ए, पगलू, ए, पगलू। आ दे, देखना, मोबाइल लेके खुश देखना, आ दे। ऐसे मार तो। आई, आओ, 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 आओ। मत देखा भैया, मोबाइल के हाथ।